दुनिया जो अंत कॾहिं थींदो? धरती जे ॿिन्ही पासे सिज जी रोशनी कीअं मुमकिन थींदी? अहिड़े ई क़िस्म जूं अनेक अॻकथियूं करण वारी औरत केरु हुई? छा हुन जूं अॻकथियूं सचूं आहिनि? अखियुनि जे नूर खां महरूम बल्गारिया वासिण बाबा वांगा जूं 9/11 हमलनि, शहज़ादी डयाना जे मौत ऐं बाराक ओबामा जी सदारत बाबति अॻकथियूं सच साबित थियूं आहिनि। बाबा वांगा जो असुल नालो वांजेलिया गस्त्रोवा हो। इहा दावा कई वेंदी आहे त हिक वॾे तूफ़ान दौरान 12 सालनि जी उमिरि में पुरस्रार तौर पंहिंजी नज़र विञाइण खां पोइ खेसि मुस्तक़बिल ॾिसण जी सलाहियत हासिल थी वई। बाबा वांगा 1996 में लाॾाणो करे वई हुई ऐं संदसि हेल ताईं कयल अॻकथियूं 85% दुरुस्त साबित थियूं आहिनि। साल 2022 लाइ बाबा वांगा अॻकथी कई हुई त एशिया जा केतिरा ई मुल्क ऐं ऑस्ट्रेलिया ॿोॾ खां मुतासिर थींदा। हिन साल ऑस्ट्रेलिया जे ओभर वारी साहिली इलाइक़नि में तूफ़ानी बरसात सां ॿोॾ आई आहे। बाबा वांगा इहा बि अॻकथी कई हुई त ॾुकार जे करे वॾा शहर पाणी जी खोट जो शिकार थी वेंदा। 12 अगस्त ते बर्तानिया जे केतिरनि ई हिसनि में ॾुकार जो सरकारी तौर ते ऐलान कयो वियो। नजूमिन कोरोना वबा, माकड़ जे हमलनि समेत ॿियूं अॻकथियूं बि करे चुकी आहे। बल्गारिया जी नजूमी अॻकथी कई आहे त धरती जो मदार 2023 में तब्दील थी वेंदो ऐं ख़िलाबाज़ 2028 में ज़ोहरा ॾांहुं सफ़र कंदा। हिन इहा बि अॻकथी कई त 2046 ईस्वी में ऑर्गन ट्रांसप्लांट टेक्नोलॉजी जे करे माण्हू 100 सालनि खां वधीक जीअरा रही सघंदा। 2100 ईस्वी ताईं हिन खे यकीन हो त राति गायब थी वेंदी ऐं मसनूई सिज जी रोशनी बाक़ी ज़मीन खे रोशन कंदी। हुन दुनिया जे अंत बाबति अॻकथी कई हुई त दुनिया 2079 में ख़त्म थी वेंदी। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk